संगीत, टीका और गायन के साथ हमर भरत भैया हमर पावन धरती में अपन टीम के साथ पहुंचिस और पहुंच करके, वैसे तो भैया के नाम सुने रहे हों, ओतेक ज्यादा मुलाकात नहीं कर पाए रहे हों। हमन युवा साथी मन से अच्छा परिचय हे, साथ साथ मोर घनश्याम बेटा से भी परिचय हे। अउ महू ला आज ओखर सुंदर दर्शन करे के सुअवसर मिले हे। अउ जब से युवा टीम अउ भरत भैया के जोन ब्लॉक स्तर के जोन रामचरित मानस के आयोजन में बीच बीच में आप मन हर गांव में पहुंच के संदेश देत हव, एकर से मानस मंडली में प्रगति होए हे, आगे बढ़े बर भी बहुत सुंदर प्रयास होए हे। आप ला हमर समस्त ग्रामवासी के माता भैया मन से बहुत बहुत बधाई, धन्यवाद। एकर सेती के धर्म के काम में जेन आदमी हाथ बटाथे, ओला अपन ला तो पुण्य मिलथे तो मिलथे, साथ साथ ओखर कथा के श्रवण पान करइया घलो मन ला पुण्य मिलथे। एकर सेती भरत भाई और टीम के लिए एक बार जोरदार ताली होना चाहिए। बोलिए लखन रामचंद्र की। मन तो यूं करथे, आधा आधा घंटा भैया ल अउ दे देतेन कहिके, लेकिन भोजनालय में जाके पता करबे, दू चार ठन मंडली वाले मन, जानत हव, समय कम देथे। हमर मन के जमाना रहय, दू रात दू दिन ले खात पियत परे रहन, अब के मंडली वाले मन के बजे लगही कहिके पूछथे। तेखर सेती भरत भैया, आप ला इही मेर विराम देते हुए 2 मिनट राम नाम संकीर्तन के बाद मंच में सादर आगे कथा ला सुनाए खातिर बर, दीदी मन ला सुंदर गोंतर गुत्तर गोठ गोठियाए खातिर बर, मानस मंडली जय सुतिया पाठ पेंड्री तरई वाले भाई मन ला मैं तैयार होके मंच में सादर आमंत्रित करिहौं। अउ भैया मन ला 2 मिनट राम नाम संकीर्तन के बाद में एक चीज अउ कहि दंव, बहुत ही भाग्यशाली जी और पौरसाली ही पंडाल में अउ हमर मन के नवधा समिति के नवधा वाले मन के कार्यक्रम होय रहिसे, वो एक साल पूर गे। जेन मन गिन ते मन ह 2025 ला नहीं देखा हे, जतका झन मन बचे ते 2025 ला 2 दिन बाद में हमन सब दर्शन करबो। एकर सेती नवा साल के आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई। साथ साथ हमर गांव में कम से कम 35 से 40 झन बेटी मन आए होही, मैं सर्वे करके देख डरे हंव, कहाँ गे हो बेटी किहिस ना तो रामायण सुने ल कथे, लेकिन ओमे 35 में 15 झन बेटी भर उपस्थित हे, बाकी मन नहीं आए। तो आपो मन उपस्थित हव, ज्यादा समय नहीं लेवत। हमर भरत भैया ला सादर ससम्मान 2 मिनट भगवान के कीर्तन के बाद में हमर बहिनी बहुत कोकिला की आवाज हे और बहुत सुंदर। और मैं मंच के माध्यम से याद करिहौं हमर परम श्रद्धेय, आज हमर बीच में नहीं हे, जेला हमर गुरु के रूप में मानत रहेन, आदरणीय धजाराम जी रात्रे आज हमर बीच में नहीं हे। ये नवकेसा के सिंगार और संगीत ला बनाने वाला आदरणीय हमर धजाराम काका ला मैं सत सत नमन करत हौं। जहाँ कहीं भी हो, ओखर आत्मा हमर बेटा, हमर जैसे लइका मन ला सदा संगीत के ओर आशीर्वाद देत रहे। तो 2 मिनट भैया मन ला राम नाम संकीर्तन के बाद सादर विदा।